तो देवता मन अमृत ल पी डारिन, भगवान के भजन ल भुला गे, अउ जम्मो देवता नाचा देखे म समय बिता दिन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। अउ नृत्य चलत हे उहाँ गा, नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन धिगदा धिगी धिगी। धिनी ना ना धिनी नृत्य चलत हे। वो तो एक झन डांसर नाचिस, दूसरा डांसर आ गे हो। तिहीच मोंजरा पाबे दुखई, हमू नाचबोन कही। वो गप गप ले तोप डारिस अइसे। ये दे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ला कथे का, माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए के। नावा नेवा नीन, हव, आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री, गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हों। अब अतका बड़ा उत्सव होथे, बकला महोत्सव, भगवान के दरबार लगे, अउ कई झन मन आएच नहीं हे, तब उही त लेदरी, अउ का हे? एको कनी तो इंद्री ल काबू म राख। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। नृत्य चलत हे, वो शुरू करिस ददा। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत। ओला मोंजरा दे लग गे। ये देवता मन नाचे देखे म समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या म लीन होगे। तपस्या म लीन होगे। ब्रह्मा देव को, जय हो। ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ओला बता दे, ओला अंते ल देखा, तेल एती ल देखही। एती ल देखाव दाई हो, अंते ल मत देखाव, हे नी? माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे बर बिहाव म जाय, चाहे कोई फंक्शन में जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे हो। अई कतका के बने लुदलुद ले हे, ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी, कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दिही। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहय तोला का कन। एती ल नी देखस वो, ये दारी छोड़त हंव मैं, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? हाँ, मैं नी छोड़ंव, मैं बता देत हंव। मैं बोलइयाच आदमी हंव मैं। हाँ, एक घांव छोड़त हंव, ये दारी अउ ओती देखही ते, हाँ। बता दे ओला पिवरा साड़ी वाली ला। ये दहा ला देखियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर तारकासुर तपस्या करे लग गे। तारकासुर तपस्या करिस, ब्रह्मा प्रकट हो गे गा। मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। अइसे किहिस तब कहे लग गे, हाँ बाबा, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, मांग वरदान। हाँ, तब एके वरदान दे प्रभु, कइसे? मैं मरंव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरंव झन। ब्रह्मा कथे, लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जे जनम लेथे ते मरथे। कइसे? तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे? त मैं अतका तपस्या करेंव, मरी जाहूं गा, तो तोर ददा ह मर गे, ते बांचबे? त मरी जाहूं महाराज, कथे हव। त एक वरदान दे, जब मोला मरनाच हे ना, त शंकर जी के बेटा होय, तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा के हाथ में झन मरंव। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव ददा, दूसरा के हाथ में झन मरंव। ब्रह्मा कथे, काकरो हाथ में होय मरबे तो जा, तथास्तु कहि दिस ओ। शंकरे जी के बेटा के हाथ में मरबे, कहिके आशीर्वाद दे दिस, अंतर्ध्यान हो गे। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मैं मरंव नहीं, अउ नइ मरहूं त देवता मन ला मैं दुचरहूं। यहाँ वो तर्क लगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शंकर जी पत्नी सती, वो मइके म जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। अउ तुमन ला कहा, उमन तो अपन दई घर में हे, वो ददा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कई झन माता मन हर बात में अपन दई घर के बड़ई मर गे। हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तोर माँ घर ले हे भाई, तोर बर थोरे ले हे। हर चीज में गरीब घर के बेटी अमीर घर जात, अमीर घर के बेटी गरीब घर जात, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त हर चीज में कई झन माता मन अपन दईच घर के बड़ई मर गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाव उधर। अउ तोला ऊंचे मजा हे त ऊंचे रबे, अउ तलाक होथे, अउ का हे? टूटा दान वो। कइसे? ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक होगे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाय नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही गा। कइसे? इहाँ एक दिन नी नहाबे त बसा जाबे। त नहाबे त सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए। कइसे? घर ले बाहर निकलत हस त सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छितई होथे त घर ले निकलथे आदमी। अब एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। त टूटा दान नहीं होई, का होई? सुमति बना, घर ला बना के रखना है ना, तो सुमति परिवार में रहना जरूरी।